थी त असांखे पुलिस वारा धिका था ॾियनि हिकिड़े लोले जे लाइ। असां को फ़क़ीर आहियूं, असां को पिनदड़ त न आहियूं। इन सिचुएशन में असांखे लॻो असांजी पंहिंजी न्याणी बीठी आहे। शायदि असां वेही सोचियोसीं त यार इन लाइ कुझु कयूं। असांजे हाल न आहे, सिंध जो हर माण्हू ॾिए थो, पर जेको न हाल आहे ग़रीब जो। पोइ असां सोचियोसीं ॿारनि ते कमु था कयूं। पोइ असां सोचियो अहिड़ी का शइ कयूं, इमदाद न आहे। असां हिकिड़ी ॻाल्हि कयूं त इमदाद जो ज़हन में तसवुरु ख़तमु करिणो आहे। असांजे माण्हू खे पिनण वारा थोरी आहिनि, मजबूर आहिनि आया आहिनि कंहिं हवाले सां। हिननि खे असां पंहिंजो कयूं, इमदाद ॾियूं। ॿारनि जे लाइ असां हिकिड़ो दुकानु खोलियो आहे, हिकिड़ो कॉन्सेप्ट ॾिनो आहे त बाबा असां मुफ़्त जी का बि शइ कान अथव, इमदाद कोन अथव, असां तव्हांखे गिफ्ट ॾींदासीं। तव्हांजो टैलेंट ॾिसंदासीं, तव्हांजा पोएम ॿुधंदासीं, नज़म ॿुधंदासीं, ॻाल्हियूं ॿुधंदासीं, भाकुर पाईंदासीं, तव्हांखे चुमियूं ॾींदासीं, तव्हांजा टैक मुल्क ॾिसंदासीं। मुजाहिद हुसैन सैयद साहब जॾहिं ही ॿुधायो त हू बाली जी जेका वीडियो आहे जंहिंमें हू ॿुधाए थी त इमदाद जे लाइ जेके माण्हू अचनि था, पुलिस वारनि जा जेके लतूं आहिनि, मुकूं आहिनि, उहे सही करे उन्हनि खे हिकिड़ी मानी या कुझु शयूं मिलनि थियूं। त उनखां पोइ उन्हनि हीउ जेको कॉन्सेप्ट आहे हीउ खयों आहे त हीउ मजबूर ज़रूरु आहिनि, पर हीउ फ़क़ीर न आहिनि। हीअ असांजा पंहिंजा माण्हू आहिनि। जेतिरो तव्हां खां थी सघे थो उन्हनि जी मदद कयो, पर उन्हनि जी तौहीन ऐं तज़लील न कयो। नथा ॾेई सघो त न ॾियो, जेकॾहिं ॾियणु अचो था त उन्हनि खां इज़त ऐं एतिराम सां शयूं ॾियो। उन्हनि खे इहो ॿुधायो त हीउ उन्हनि जो हक़ु आहे, हू तव्हां खां घुरनि कोन।